छ। ये मनक्यारो देव बन छ, येन करणी करणू लागे छ। मारा सेवा भाया, काई देव वेतो काई? ई एको मनक्या वेतो, वो भगवानेरो आशीर्वाद ओरे ऊपर वेतो। आज करणी करवो करताणी तांडे तांडे माई सेवा भाया पूजा लेरो छ। आपण सेवा भायार कुळे माई तर जन्मे छा रे, ओर नाई चालतू तो वेनी, ऊ केमलो जे वाटेन जाया तो आपणो उद्धार वेवाळो छ। महाराज, कशी कशी 5 स्टार होटलेम जो तू, सळोई केनी बनाता येनी। गोरमाटी बनाता। गोरमाटी एकलोच सळोई बनावाळो छ। चाकेवाळो गोरमाटी। चाकेवाळो गोरमाटी। रांदेवाळो गोरमाटी। रांदेवाळो गोरमाटी। खायेवाळो गोरमाटी। अन खरावाळो बी गोरमाटी। असी महाराज कुणसी 5 स्टार होटले माई छे महाराज? आपण एक बकरा काटो तो एक सामान वेस्ट जाय दे मारे। असं गोरमाटी आपण छा, पण आपण वाट भुलतानी दारू जुवालार लोकू लोकूलार वकरे छा महाराज। इलेक्शन काय काय वेगो महाराज? भाई भाई चालरी कोणती, खरी वात छ। ओर भुलतानी आपण समाज एक छ। महाराज, कसो वच देख। अब तू भजन शिकाय, म भजन शिकली दिनो। बाप काई काम करच, म शिकूचो। तम बी बेट बेटानो मुंडागल्यान दारू पीन ओर मुंडाग बेटे समजला। बेट बेटानो बी एकदार दारू पीवच। लार काई करते ते? तोर बेटान पाकतीर घरे माईती दारू ल्या करतानी लोटा लेन मेलते ते। जना बेटा दारू लेन पाकतीर घरे लोटा लेन जातो तो। आतू आतू माई सरप धजगी लगन, ऊ दारू ओर आंगळी पर लगती ती महाराज। आंगळी पर लगे जना ऊ आंगळीन चाटतो तो। असो काय नो मरापेन दाटी पीऊच करतानी छोरा ऊ काई लोटा वेतो वोनच मुंडे लगाडी दिनो। पस अशी छिचे आपण असो काम छे, येनुन आज शिक्षण, आज मार्गदर्शन, आपण गोरू कुण छा ओर संस्कृती कत छ। महाराज, आपण काई करमले छा मालम छ काई? अब लारेर भूलना गेचा, जात्रा मात्रा मा यात्रा आपण गोरमाटी ड्रेस पेराचा, बाकी चोकत भूल गेचा। असो गोरमाटीरो समाज आज जारो छ, ओरो संस्कृती बचाडेरो काम आपण करणो। आपण आज बापू एक प्रश्न, आज सुरेश बापू हमार भजन सांभळे ताणी 10 रुपया दिनो छ। एक प्रश्न काई पूछोच कतो, दारून कुण बनायचा? दारून कुण बनायच बापू? पुराणेर प्रकार घेता समुद्र मंथन किदे जना ओरे माईती दारू निकळोच। 14 रत्ने मा एक दारूच कच महाराज। ई एकेगी याडी काई देव दैत्यनुन माररी जना, ओरोरो काई देखेर बी करू ना, स्वतः याडी दारू बनायच करतानी कच। ये दी पुराण छ अन आपण पिसा सारू आपण बनारे छा। भगवान वो आज कामे सारू बनागे। महाराज, वो मदिरा, वो मदिरा बोलतो महाराज। वो छोडतानी आपण दारू पिसा लगी, आपण पिसा मळिये काई कर। वो दारूच आज आपण समाजेन खारोच। आपण ओर पहिले, आपण गोरमाटी लोक वरून पिले का करतो, जंगले माईने ना चमकणीन लढून पिलेन वर येते ते। आपण ओर धंदो करतानी वेचन करन आपण समाजेन हाळ कर लिदे छा। आपण बनाय। ओ बापू के ना बोले बा। ओ के ना को। आपण बनाय। करतानी 10 रुपया दिनो ओर भी धन्यवाद सर। देखो। देखो, वात काई छ। जंजोडा लोई पीवच, दूध पियेनी। पण वो आचळेर बाजू मरच बापू, दूधेर बाजू मरच। का ओन संस्कार छेनी। दूध पियेरो संस्कार छेनी, ओन बरे लोई पियेरो संस्कार छ। दूधेर काई छ, लोई बनातानी वो पीवच। ओन पीवच। ये टिटोडी टारा टारा। असे प्रकारेती आपण बेटबेटान घरेर माई संस्कार आचो घालणो, उनोन शिक्षण देणो, आंग आपणो पिळगी उद्धार वेवाळ छ। अब तो लोक घण साणी वेगेच बापू। समाज बदलणो तो शिक्षण जरूरी छ। एक समाज बदलणो तो शिक्षण करेरो जरूरी छ। ओर माई घरेर माई याडी बाप म्हणून संस्कार देरो नेम छ। ऊ कना करिया जना आपणो घर सुधारणी वेवाळो छ। महाराज, आपणो बापू शिको जना घणो त्रास, जना शाळा गोरमाटी शिकणू कतो। जना शिकणू कतो याडी बाप राबन भी कोनी देते ते। आपण हरकेरी कन बाया रे रेन शिकवले जे कोण बापू आज छ, पण अबेर चिजा परसल बदल गेच महाराज। याडी बाप सालान मेले तो सालान कोनी जारे। वो काई कचनी फॉरेन सिस्टमेन पडरेच महाराज। वसो सिस्टमेन छेई आपण गोरमाटीम पडिया। गोरमाटी काई छ, गोरमाटी कुण छ, गोरमाटी संस्कृती काई छ, ई कना हरदे लगाडिया, वोन आपण बेटबेटान केते गे तो हरदे रच महाराज। जू आपण बेळसाय काई आंगेर पिळगीन मालम होच। महाराज, आपण जब कतराको वात मालम छे आपणे। आपण लारेर करगेच पूजा करेचा। ओ माई कतराको वात आपणेन मालम छेनी। हनु आपण आंग बेटबेटान हनुच करगे तो एक दन बुडन जावळ छ। चोक्केन केते गिया तो गोरमाटीर संस्कृती रिया, गोरमाटीर संस्कृती। अशे प्रकारेती जो आपण समाजेन सुधारणा करणो काम, महाराज, अब तमेन केणु कतो मन तायर कोनी वेती। म महाराष्ट्र माई मार 12 जोडी माणस राबरे छ। मार बेटा घर वेतो। मन आयर कोनी वेती, 12 जोडी माणस म छोड देतानी काल दोपेर आयो छु। का कतो आपणो हंबल मेलन बला मेले। पण आत असो भजन चालू है की जो हमेन कोनी मालम वेतो। हमेन पुराण शास्त्रेर माई एक लाईनेर माई भजन लगाडे तो हम बोलिया, भांडेरो भजन कतो हमेन इष्टावेनी। बोलाचा भांडेन काई मुंडे म अभ्यास करेर छ काई, काई आवाज को भांड देर छ, वसो हमेन चायनी। दोई चाललो महाराज। अब हाली आपण बाई केगी छ, आपण बाई काई केगी छ? अरे म राणी दिसू छु, तलवारेती तोन मारू छु। पण तोन तयार कीधो जको तो कुण छ वतच नी बाई वात हो। तू वेर मारू केरी ती पण वात कोण, तोन तयार कीधो जको कोण, तोन तलवार दिनो जको कोण, तू लार वेती तारे घरेती। चंद्रेरा, इंद्रेरा शक्ती घालेचा। तोन शेष तिन्ही देव, 33 कोट देवतार तोर माई शक्ती घाले करतानी तू उठीची, तोन काई मालम छ? एतरीच कोनी अजी आपण महाभारतेर वात छ, पुराणे माईर वात छ बाई, तोन कोनी केरे। हे नातेती लागू तारो जेठ, भरी समाज मा करू छु बेटा। नातेती लागू तारो। महाराज, ई कोनी भानगाळी, ई पुराणे मेमली जे कोणच वात छ। एवढी महाभारते माई चित्रवीर्य विचित्रवीर्य मरण दरगे, जना सत्यवती कुवारपणे माई काई बेटा जन्म लीती व्यासेना, ओती बलाताणी आंग ओर बोडीनो काई वेती अंबिके अंबालिके। ऊ नातेती व्यास वरून जेठ लग, परंतु ऊ गर्भधारणे वरून दिनो जना, जना वो पेटेती विछा वोनू तीज तीन बेटबेटा जन्मेच महाराज, एक दासीती। धृतराष्ट्र, पांडु आणि विदुर करताणी। ई भांडेर कोनी गाळी, ई पुराणे माईर गाळी, पुराणे माईर। नातेती लागू तारो। विचार कीदी, चित्रवीर्य आणि विचित्रवीर्य मरण डगर गे। आज हम अकस्मात मार बोडी रोच, अति मारे कुळ नाश वेवाळो छ। व्यास तो वाया करेन तयार छेनी। ई कुळ उद्धार करणो तो काई करणो कजना। हे याद कीदी छावो रे बेटा। याडी सत्यवती चितार लिदी जना व्यास ऋषी डगरे आयो छ, याडी मन कशेन याद कीदी छी, माती काई काम वाळो छ कना? ए बेटा, तार भाईपण आवे तेरे से मरण डगर गे छ। पण ई कुळ उद्धार करणो तो काई न काई कर कजना। हात जोडो छावरी याडी का। याडी तारे वाटे। ओर याडी केनाकी, आज मोट बोडी काई वेती, ओन मेल नाकी, देख तमार जी मार कुळ उद्धार वेवाळो छ, ये मार बेटा छ क लागो, आज ये नाही ती तम बेटा लेणु कजना। आज जेठे सोबत म काई करू केताणीन, आंकी मिचले ताणीन, जाताणीन ओर जोडी संभोग हुए छ। ओती एक बेटा, आंकी मिचलेन भोग किदे केताणीन एक आंधो बेटा जन्म लीदो। जन्म। जना याडीन आताणीन केरो, ए याडी, तू की जको वात तो खर वेगी छ, पण ओ माई एक कोडो पड़गो छ। काई पड़गो? तारी बोडी आंकी मिचले ना। आई जमारे सुमारा। जना सत्यवती विचार किदी, एक बेटा तो आंधळो वेगो छ, अब दुसरी बोडीन मेली जना, ऊ भी काई सादा बुदा गी कोनी, एक परपुरुषेर कूछे पू करतानी धुजती धुजती गी जना, ऊ धोळ सप पड़गी, एक बेटा भी धोळो वेगो, ऊ भी कोनी आचो वे, जना अजेक सला अजेक बोडीन मेलू की तो बोडी कोनी गी, ओर दासीन मेली। दासी घण भक्तिवान वेती, एक ऋषीरो वीर्य गर्भ करणो को तो महान छ करतानी सम्मती ती किदी जना ओती एक ज्ञानी बेटा हुयो छ, ओरो नाम विदुर पड़े विदुर। ये महाराज भांडेरी गाळी है, ये पुराणे लगाडन। अज्जे गाळी भांडे तो मात्र बेटे से तो हमें मारा। हा, पण कुंभकर्ण देखनी विचार। देखो। वात कस घडीच महाराज। वाते देखो कशी कशी छ। आज हम बापन बेटा भजन बोल रहे तो संस्कृती याच रेणू छ। देखो दाड़ो निसरेल टाइम वेगो छ। आंग आपण आमाचा कोनी को घणदुरेर मनक्या छा। हे कुंभकर्णेरो माथो फूटो छ। ये ओरी खोपड़ी मा पाणी भरो छ। ये कुंभकर्णेरो माथो फूटो छ। ए कुंभकर्णेरो माथो फूटो छ। याडी, अब तम केजो खर्च, अब साकी केच तू सांभळी कन का? केजो। आपणेन ओन मत। हे समाधान, समाधान। समाधान, समाधान केची रे भिया म, काई लागू तोन। समाधान केरोची तारी भेनेन, काई कळो तोन। समाधान केरोची मन। देखो। ये लाडापण रे माई। हा, आपण टाइम आगे आपण टाइम वेगी छे, अति भजन समाप्त करना का, अंगेर भजन करिया छे। बोलो सतगुरुनाथ महाराज की।